मलीर में अव्हांखे अपडेट कंदा हलूं। रिपोर्ट है फिरोज़ कीरियो जी रिपोर्ट के मुताबिक मलीर में तामीर थींदड़ नई लिंक रोड ते चैन देहन के 50 खां वधीक ॻोठनि जा लंघ बंद थियण ऐं ठेकेदार पारां वादे बावजूद 2 फ्लाई ओवर न ठाहिण ते ॻोठाणनि शदीद एहतजाज जो ऐलान किया है। ॻोठाणनि जे एक्शन कमेटी के अॻवाननि अब्दुल रज़ाक सालार, अब्दुल हकीम सालार, मोहम्मद सलीम सालार, अफजल अहमद सालार, नूर हसन सालार, मोहम्मद रमज़ान सालार, गुलाम रसूल सालार, करमदीन सालार, वलीदाद सालार और दोस्त मोहम्मद सालार अवामी प्रेस क्लब मलीर में हंगामी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ऐलान किया तो सुभाणे जुमे ॾींहुं सिंध के वॾे वज़ीर मुराद अली शाह पारां इम्कानी तौर इफ्तिताह वारी तकरीब दौरान हज़ारे ॻोठाणा लिंक रोड ते धरणो हणंदा। प्रेस कॉन्फ्रेंस दौरान अॻवाननि चयो त लिंक रोड की तामीर से लगभग 50 खां वधीक ॻोठनि जा रस्ता मुकम्मल बंद थी विया आहिनि, जिस सबब हज़ारे ॻोठाणा सख्त परेशानियुनि के मुंहुं ॾींदा वतन था। हिननि वॾे वज़ीर के याद ॾियारियो त 4 साल अॻु MN जाम अब्दुल करीम की दरख़्वास्त ते 2 फ्लाई ओवर ठाहिण लाइ लेटर जारी कियो वियो हो, पर अॼु ताईं अमल न थियो आहे। सिंध के वॾे वज़ीर ऐं पीपल्स पार्टी की मक़ामी क़यादत ॻोठाणनि सां सिधी रीत मुलाक़ात करे खैर मुतमईन करे ॻोठाणनि चयो त एहतजाजी धरणो मुकम्मल तौर ते पुरअमन ऐं आइनी हूंदो, जेको तेसी जारी रहंदो जेसीं ताईं संदन मुतालबा क़बूल न कया वेंदा।